स्वामी की, जगन्नाथ स्वामी की, बलभद्र महाराज की, जानकी मैया की। विनय भैया अमर रहे, विनय भैया अमर रहे। सुस्वागतम हमारे माननीय विनय भैया जिंदाबाद। चल के अमोसी बाड़ी तक पहुंच गए और हमार परम सामान्य विधायक विनय भगत जी इस कार्यक्रम में उपस्थित हुई के हमारे कार्यक्रम के और चार चांद लगाई गई है। मैं विनय भैया जी से, माननीय विधायक विनय भैया, संजय भैया, श्रवण जी, सूरज चौरसिया जी और महतो जी, हमारे सरपंच महोदय से आग्रह करूं कि माता सरस्वती में दीप प्रज्वलन करके आज हमारे कार्यक्रम का शुभारंभ करवाएं। सम्माननीय विधायक जसपुर विनय भगत जी और हमारे संजू भैया। देवी सर्वभूत नमस्तस्यै नमस्तस्यै नमः। श्री जगन्नाथ स्वामी की, बलभद्र महाराज की। इस पूजन के साथ मैं माननीय विधायक महोदय जी से आग्रह करूंगा कि इस रिबन को काटकर आज के इस नागपुरी कार्यक्रम का, रथ यात्रा महोत्सव का शुभारंभ करेंगे। सम्माननीय विधायक महोदय जी, श्री विनय भगत जी, आदरणीय संजीव भैया जी, सूरज चौरसिया जी, बीटीसी श्रवण सिंह जी, हमारे ग्राम पंचायत श्रीमती बुद्धनी। इसी के साथ ही यह कार्यक्रम का शुभारंभ होता है। मैं ससम्मान उनसे आग्रह करूंगा, अपना आसन ग्रहण कर लेंगे। जगन्नाथ स्वामी की, महाप्रभु जगन्नाथ स्वामी जी की, महाप्रभु जगन्नाथ स्वामी जी की। रौरकर भतीज, रौरकर काका, रौरकर मामा कर अगर रौर के जरूरत पड़ी, कभी भी जरूरत पड़ी, चाहे थाना पुलिस का मामला हो, चाहे कोर्ट कचहरी कर मामला हो, चाहे हॉस्पिटल का मामला हो, रौर मन के याद करो। मैं रौर मन कर सेवा करे के लिए रात कर 12 बजे भी क्यों ना हो, एक पैर में खड़ा रहो, एक पैर में खड़ा रहो। रौर मन के याद हो, रौर मन के याद हो, मैं पिछले साल भी इस शुभ अवसर पर आई रहलो। रौर मन मुख्य अतिथि के अवसर पर रौर मन मुख्य बुलाई रहले तो और पिछली बार मैं घोषणा कर रहलो कि ये मैं सुंदर जो मंदिर बने के लिए 5 लाख रुपया देबो कर रहलो। आज मैं 5 लाख रुपया ये मंदिर ले दे चुकी हूँ। वो कहाँ कहाँ करेगी? ये करेगी जसपुर करने कि कौन रावट करेगी? कौन रहा, कोई बात नहीं, कहीं कर ही के मोर लाग अगर रौर मन के भी जरूरत पड़े, कहीं जशपुर में जरूरत पड़े, रौर मन को याद करो। मैं रौर मन कर मान सम्मान में कभी कोई कमी है नहीं दो। ठीक है, अब तो बढ़िया चिन्हबा नहीं, नहीं तो वह लिखा लागे। देखो, नहीं चिन्हबा होले कैसे लागे बतान। हाय रे, हाय रे, देखल देखल लागो थे कहबा नहीं सकल है। दोनों बढ़िया से देख रहे हो भाई, बढ़िया। चलो तब ठीक है, एक बार प्राण दोबारा प्रेम से करके बोलो, महाप्रभु जगन्नाथ स्वामी जी की, महाप्रभु जगन्नाथ स्वामी की, महाप्रभु जगन्नाथ स्वामी की। चलो, इतने कह के मैं अपन वाणी का विराम कर रहा था और माइक हमार बहुत ही ऊर्जावान, तेज तर्रार अजीत भाई के मैं देता हम हम